आधी रात में भी करोड़ों रुपया आएगा। जब भी आपको अचानक पैसों की जरूरत पड़े, भगवान गणेश जी के इस चमत्कारी मंत्र को सुन लेना भक्तों। भगवान गणेश जी की कृपा से आप उसी समय करोड़ों रुपया प्राप्त कर सकते हैं, क्योंकि भगवान गणेश जी को प्रथम पूज्य और विघ्नहर्ता कहा जाता है। जब भी आप किसी संकट में हो या अचानक धन की जरूरत पड़े, यह मंत्र आपको चमत्कारी परिणाम देगा भक्तों। यह मंत्र सिर्फ आध्यात्मिक रूप से ही नहीं, बल्कि मानसिक रूप से भी आपकी ऊर्जा को धन प्राप्ति के लिए तैयार करेगा। अगर आप चाहते हैं कि आपको जीवन भर धन की कमी महसूस न हो, तो आज हम आपके लिए भगवान गणेश जी के उस चमत्कारी मंत्र का उच्चारण पाठ करने जा रहा हूं, जिस उच्चारण पाठ को श्रवण करके आप जीवन भर धन ऐश्वर्य से परिपूर्ण रह सकते हैं। मान्यता है कि जो भी भक्त इस चमत्कारी मंत्र का पाठ 11 से 108 दिन तक करते हैं या मंत्र उच्चारण पाठ को श्रवण करते हैं, तो उनका जीवन हमेशा धन दौलत से भरा पूरा रहता है भक्तों। अगर आप इस मंत्र का चमत्कारी प्रभाव तुरंत देखना चाहते हैं या जीवन भर धन ऐश्वर्य से परिपूर्ण रहना चाहते हैं, तो नियम अनुसार इतना जरूर करें भक्तों। सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र करने की विनती भगवान गणेश जी से करते हुए मंत्र उच्चारण पाठ को संख्या के अनुसार पूरा 108 बार जरूर सुने। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं। सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम् ॐ गणगणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा।
एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चन सन्निभं लम्बोदरं विश्वरूपं विघ्नेशं प्रणमाम्यहं सिद्धिबुद्धिप्रदातारं वक्रतुण्डं महाबलं हेरम्बं च महाकायं नमामि गणनायकम्। ॐ गणपतये वरदं धनं मे देहि स्वाहा। अगर आपको ये मंत्र लाभप्रद लगा हो तो इसे लाइक करें और दूसरों के साथ शेयर करें। चैनल को सब्सक्राइब करें और भगवान गणेश की कृपा से जुड़ी और भी खास बातों को जानने के लिए दरबार की घंटी बजाना न भूलें। धैर्य रखें और सही कर्म करते हुए भगवान पर भरोसा रखें। गणेश जी आपकी सभी मनोकामनाओं की पूर्ति शीघ्र करेंगे भक्तों।